जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। फिर मैं एक अपन नया वीडियो लेके आ हूँ। आज मैं अपन मामा यहाँ आ हूँ अउ यहाँ के वीडियो देखाहूँ आप मन ला। अउ कोई ला पता नहीं है कि मैं वीडियो बनात हूँ, तो धीरे से बनाहूँ मैं, हाँ, शांति से। ये हरे हमर ममा घर, अउ यहाँ जले हे जोत, अउ यहाँ बहुत सारा डांग हे दे, तीन ठन। ये हरे माता के अंगना, काली माता। अभी पूरा जोत जले हे। ये मन लगथे संगवारी हो पता चल गे मैं वीडियो बनात हूँ। ये हरे हमर पंडा ममा, पंडा हरे बैगा। ये दे नाना बैठे, ये सब कोई नाना बैठे। अम्मा, ये डहर ले अंजोर नहीं आत हो। हाँ, ये ले। कैसे करिया करिया दिखत हो? नहीं दिखत रे, करिया करिया। ये हमर बहिनी। हाय। ताहू करिया करिया दिखत हस। ए डहा, ए डहा। हाँ। हाँ। हाय होगी। हाँ, हाय नहीं कहना मन, जय जोहार कथन, नानी हरे। जोहार। हाँ, मोबाइल डहा भात वात निकालत काते मन ह। लेकिन उसकी शादी कहीं और हो गई। ए दे, पिक्चर चलत हे, वाला पिक्चर। ए नोनी मोर बर चटनी पीसे। का चटनी हे नोनी? लहसुन। लहसुन अउ? मिर्चा। हाँ। नींबू। नींबू। स्पेशल चटनी, एकर साथ खाहूँ मैं, हाँ। दे, अउ मोर बर खाना निकालत हे। अरे, निकाल घलो डरिस काते। अपनो में निकाल डरिस। खबड़ी का तर के। खबड़ी। खबड़ी, खबड़ी, डहा दे, खबड़ी। ठुसी। ये देख, चटनी पीसे हे, एकर बर चटनी। आते का बना हस? ये हरे रेसू छोटे भाई, ये बना है घर मस्त। का घर है रे यहाँ? खड्डा के घर है। बाद में इसने महल बनाए सीख रे। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो।